भोजपुरी भाषा के श्रीमद् भागवत गीता पाठ के दोसर का अध्याय दोहरावल। आगे संजय कहलन कि हे राजन, कृष्ण पार्थ के जब बफलन जे उनको हेरा में सागर जैसन करुणा उमड़ल बा, आँख बेचैन बा, लो से आँख के कोर कोर भीजल बा और लोर उबट के बह रहल बा, ऊ मन मरले बाड़न। उनका से कहलन तब ई बात खुलल। कृष्ण कहलल कि तहरा वन में इह मोह कहाँ से आ टपकल। ऐसन घोर युद्ध के बेरा तहरा में इह मोह कैसे पसरल। ऐसन घड़ी मोह कैल ठीक ना भाव। सज्जन त आपन कर्म करेला, इह मोह जस के तस देला और नरक का द्वारी ले जाला। ऐसे तू ई नामर्दी छोड़, ई तहरा सोहत नहीं के। तहरा ऐसन वीर ऐसन संकट में बेबस ना होके। हे अर्जुन, तू ते दुश्मन के झरपट छोड़ावे वाला हव। ऐसे और अपना मन के कमजोरी झाड़ दे। तब अर्जुन महादेव श्री कृष्ण से कहलन कि हे पार्थ, अब रउवे बतलाई जे हम एह युद्ध में आपन धनुष कैसे उठाई। जहाँ सामने द्रोण खड़ा बाड़े और विषम पितामह खड़ा बाड़े, जे लोग हमार पूज्य हो, अब हम अपना पूज्य लोग पर कैसे बाण चलाई। ऐसन गुरुजन के अपने हाथ रन में मारे के बजाय दुवरे दुवरे भीख मांग के पेट भरल अच्छा बा। काहे जे इनका के मार के का पायब से जानल बा। धनवे नु पायब और मन में भोगवे नु मिली, जे अपने लोगन के खून से सौनाइल रही। एहो नइखे मालूम के अपन लोग से लड़ल ठीक बाटे कि ना। चाहत हम जीतब, चाह उनका जीत मिली। अपने लोग के मारियो के हम जिए के नइखे चाहत। हिया त अर्जुन सब भाई लौकत बाड़े। डर से मन मजबूर भइल बा और आपन स्वभाव दबल बा। दड़ी के ना लड़ी, एहे दोहमच में आपन मति अजुराइल बा। ऐसे हम पूछ रहल बानी कि दोनों में कौन ठीक बा। अपना शरणागत चेला के साफ साफ बताई कि का ठीक होई। एह भुवन के निष्कंटक राज्य और बढ़ल चढ़ल परिवेश मिल जाए, चाहे देवता लोग से अलग पृथ्वी के निष्कंटक राज्य मिल जाए और देवता लोग से अलग स्वर्ग के मलकियत मिल जाए। ऐसन कवनो उपाय हेवा नहीं खिलौकत जवन की इंद्रियन के जोध हरे वाला दुख भगा देव। संजय राजा धृतराष्ट्र से कहलन कि हे राजन, नीन जीते वाला और दुश्मन में ताप भरे वाला अर्जुन अंतर्यामी श्री कृष्ण से कहले कि हम ये युद्ध ना लड़ब। इतना कह के चुप लगा गईले। हे राजन, जेकरा केहू के भीतर के हाल ना छिपे, वो श्री कृष्ण ये बात सुन के और उनका मन के बात बूझ के दोनों सेना के बीच रथ में गुमसुम बैठल और युद्ध से भरल स्थिति में पड़ल। अर्जुन से ई कहलल कि तू नाहक सोच करत बाड़, ई शोक कैल उचित नहीं खे और ऊपर से ज्ञान के लमहर बात करेल। हे अर्जुन, जे गुजर गईल बा आ अब ही नहीं खे गुजरल। यह दोनों खातिर पंडित लोग कभी सोच ना करे। देखना, ऐसन कभी नहीं खे भइल कि जे हम हिया ना रही, तू चाहे ही हिया ना रहल, भाई राजा लोग ना रहे और ना आगहू ही होई कि तू आ हम आगे ना होक बसन। तब तहरा कवना बात के गम बा। देह धारण करे वाला के देह के रूप जैसे बदलेला, कभी लड़िकाई त कभी जवानी त कभी बुढ़ापा आवेला, वैसी ही देह भी
आगे बदलत रहेला। एह से ज्ञानी लोग का मन में एकरा चलते कभू मोह ममता ना पनपे। हे पार्थ, संसार के विषय वस्तु से जब इंद्रियन के संग होला तबे सर्दी गर्मी और दुख सुख के भान होला। बाकी ए संग साथी के भी हरदम जियन मरण होत रहेला। ई असाल तन ना हाउ, एह से ई बस छन छन सहल कर। जे आदमी ठाठ बाट बा और जे सुख और दुख के एक बराबर ज्ञान रहल बा, जेकर चित एह स्थिति में ना बदले, अजय इनका अइला गइला से कभी ना अकुलाला। ओम ओम जियन मरण के बंधन छोड़े में समर्थ होखेला। जवन अबले रहत आइल बा ऊ आगहू हरदम रहत रही। ऊ रूप धरी आ छोड़ी बल ही बाकिर होकर भाव कभी ना घटी। और जेकर टिकल थमल रूप छनोबर ना टिकल थमहल ओकर त हरदम अभाव बा, ये जानल हो। जवना से ई संसार पसरल बा और जवना से ऊ भरल टिकल बा, उहे अविनाशी हो, ये जान लो। ऐसन जे अजर अमर बाटे, जेकर अभाव ना होके, ऐसन के बा होई जे ओकर भाव मिटी दीही। जेकर नाश कबहू नइखे होके वाला और जे हरदम अकूत बाटे और जे हरदम एक रस बनल रही, ओकर जतना रूप सकल बा चेतना ओकर शरीर बा, सबके नाम कहल बा। एस जेकर ई शरीर हाउ कहे आत्मा भा मालिक, ओकरा के जे मारे वाला नाबालिग समझेला और एकरा के मरहू वाला जे मानेला, ई ना जानल काहे जे ना मारेला वो कबहू ना मारल जाला। ना त ई कभी जन्म लेला ना त कबो ई मरेला। ना ऐसने कवनो बात बा जे ना होके फिर ना होला। ई असाल तन अमर अजन्मा और पुरातन जानल जाला। तन का गिरलो पर एकर गिरल कहीं ना जानल जाला। हे पार्थ, हे प्रथा के पुत्र, हे पुरुष, हे आत्मा के जानेला जे अविनाशी हो। एकर रूप ना बने ना बिगड़े, एकर जन्म ना होला, ना ही एकर कवनो अभाव होला। वो आदमी कैसे केहू के मारेला और मरवावेला। जैसे आदमी फाटल पुरान आ सड़ल गलल कपड़ा झट उतार के फेंक देला और नया नया कपड़ा पहिर लेला, वही शरीर में रहे वाला आत्मा जब शरीर पुरान हो जाला तब एहो शरीर के छोड़ देला और दोसर नव का शरीर अपन लेला। ई आत्मा ऐसन हो जवना के दुनिया के कवनो साधन एकरा के मारे में समर्थ ना होला और आपन भरम गवावे ना। एकरा के आत्मा के ना त कवनो हथियार काट सके, ना आग जरा सके, ना पानी एकरा के धो सके, ना हवा सुखा सके। ये कभी कटे वाला ना हो, कभी जरे वाला ना हो, कभी ओध होखे वाला ना हो, ना कभी सूखे वाला हो। ई अचल सनातन हो, सगरो इहे व्यापल बा। ई खूटा ठोक बा आ हमेशा रहे वाला हो। ई ना देखे में आवेला ना सींचे में आवेला। कहल गईल बा कि ई अविकारी है। ई विकार ना भावे, जवन धराए छुराव ना देवे, ओकरा बारे में तहरा कबू शौक कैल उचित नहीं के। और एकरा के मान तो बाढ़ मर मर के जन्मा वाला, चाहे जन्म मरण के हरदम एकरा के मरहू वाला। तब हो अर्जुन, कब हो एकरा खातिर शौक कैल तहरा उचित नहीं खे। काहे कि तब त एकर स्वभाव बा, एकर दुख तहरा काहे होके के चाही। तब त तहरा सोच से निश्चित सब जन्मे वाला हिया हुआ कतहु मरहू वाला बाटे। हाँ, इहो निश्चित बा कि मरहू वाला आगे जन्म लेवे करी। तब हो अर्जुन, एकरा खातिर तोहार
शोक कैल कबहू उचित नहीं खे। जन्मे का पहले हे अर्जुन कुछ कति ही ना लौकेला। खाली जन्म मरण के बिचवे इस शरीर के ताना बाना लौकेला। तब एकरा बारे में तहरा इतना चिंता काहे खातिर? ऐसन हो आत्मा केहू एकरा के चिहा के एकर वर्णन करेला और केहू ऐसन है आत्मा अर्जुन केहू चिहा के सुनेला और केहू तो सुनियो ना जान पावे कि कैसन। ऐसे ई बतिया सुन ले अर्जुन हम फिर कहत बानी जे सबके शरीर के भीतर जे आत्मा बा ओकर वध ना कैल जा सके। एहे से सब लोगन खातिर शोक कैल हमरा उचित ना लागे और आपन का धर्म बनत बा एकरो के देख। ओ से कतराइल तहरा खातिर कभू ठीक ना कैल जाई। काहे जई युद्ध तहरा आगे छछा धर्म के युद्ध बा और क्षत्रिय खातिर काथी बाजे एह से ज्यादा सुबह होके। हे अर्जुन ई युद्ध स्वर्ग से खुलल द्वार हौ जे अपने के तहरा लगे आ गइल बा। बड़ा भाग्य वाला क्षत्रिय के ही ऐसन युद्ध भेटाला। ऐसे ऐसन युद्ध धर्म के युद्ध हौ। अगर जई युद्ध तू ना लड़ब त ऊ हाथ से निकल जाई। यह दोनों गंवा के खाले पाप तोहरा हाथ आए। ऐसे ऐसन के युद्ध जे के धर्म रूप मिलल अगर यह युद्ध में ना लड़ब त अव्वल त तू अपना धर्म के गिर जाइब और लड़वा से तहरा जे यश मिलल उहो तहरा हाथ से निकल जाई। यह दोनों गंवा के तहरा हाथ सिर्फ पाप लगी। इतने ना तहरा जे अपजय मिली वो अपजय आगे बहुत समय तक लोग बाग ना बीचे चर्चा का विषय बनल रही और हियो जानल कि एगो इज्जतदार आदमी खातिर ऐसन अपजस मुआवे से बाउर होखेला। इस महारथी जे हिया युद्ध करे खातिर आयल बाड़े वो तहरा के यही कहिनन कि तू डरे युद्ध छोड़ के भाग गईल और अबले तू हो का बीचे बहुत आदर मान से रहल हौ से अब रहब भा ओह लोग के आंख में तू बहुत छोट हो जाएब और बैरी लोग तहरा बलबूता से गिनाए लगिन। जवन ना कहे कि चाही तहनो मुल्किन काही तहत रहिन। अब भला तू ही बताओ कि ऐसे बड़हन दुख के बाद और का हो सकेला। तब हे अर्जुन सबसे बढ़िया ही होई कि तू लड़ाई छोड़ के भाग मत। यह तू होई कि चाहे तब मर जाइब चाहे जीत जाइब आ चाहे भोग पाइब। युद्ध में हार जीत ऐसन ही होला जैसे हानि लाभ होला। कितनो तीसर बात ना होला। यह से इनके एके समझ के आपन धर्म निभाओ और तब एकर पाप तहरा ना लगी। हे अर्जुन अब ही तहरा के हम जे समझ देहली है वो सब सांख्य योग हो मतलब कि हम ज्ञान योग कहली हो। अब आगे हमरा से वह कर्म योग तू सुन ले जवना के पाके सब कर्म भोग के तू काट पाइब। यह योग के साथे के क्रिया जब एक वीर न था जाला तो ऊ चलते रहेला जब ले साधक मुक्त ना हो जाए। उल्टे भूल चूक के कवनो दोष एमे ना लगेला। यह युद्ध के थोर को पावल कैला से लम्हर डर टर जाला। यह योग में बुद्धि में एक टेक रहेला कि परमेश्वर के पावे के बा। यह एगे के को साथ रहेला और जे भोगी आ ज्ञानी बा ओकरा मति के मूत पूछ ओकर अंत ना मिले। हर तरह के डाल पात मुमकिन के होत रहेला। हे पार्थ जे तरह तरह के भोग में खुदे डुबल बा कर्म कांड के वेद वचन में जेकर मन भुलायल रहेला जई कहत रहेला कि कर्म कांड के अंत वेद वचन में होखेला और एह धारण में जेकर मन भुलायल रहेला और चिकन बात बड़ा चढ़ा के हमें से करत रहेला। जई बुझेला कि वेद में तरह तरह के जे कर्म टाकल गईल हुआ उ कैला से ओकर फल स्वरूप धन वैभव में पड़ल जन्म मिलेला पर गईला पर स्वर्ग मिलेला जहाँ भोग के पूछो
एह में आगे पीछे हिया हुआ चानी कटत रही। ऐसन बानी से जेकर मन भटकत बौरायल रहेला, धन वैभव में रमल भोग में जेकर जिंदगी लपटायल रहेला, ओकरा मति में सोच विचार में निश्चय करे के कवनो बल कुबत ना होके एह से आगे पीछे चानी कटत रही। ऐसन ओकर सोच होला। ओकरा सोच के निश्चय करे के कुबत कबहू ना होकेला। एके जगह ईश्वर में ओकर चित कबहू ना टिकल रहे। हे पार्थ, ई संसार सत्व रज तम वाला गुण के रचाइल बा। वेद योग का कर्म कांड से साधन से ही भरल परल बा। तू एह सब गुण से ऊपर उठ जा। जोग क्षेम सब द्वंद छोड़ के अपना मन के स्थिर करके राख और अपन मन के ढाठ करल। जब बाढ़ आवेला तब बाढ़ के पानी सगरो पसल जाला। सब पानी पानी हो जाला। जैसे इनार होखे वैसे जब ज्ञानी पंडित सुख के सागर पा लेला, तब ओकरा वेद कूप काजल से कवनो मतलब ना रह जाए। तेहरा के सिर्फ काम करे के हक दिहल बाटे। ओकरा फल में तोहर कवनो दावा दखल नहीं के राखल गईल। एह से फल के ललक छोड़ के सिर्फ कर्म करे वाला होक। आपन कर्म छोड़ देवे के बाद मन में मत रख। ऐसन बात के मन में मत आवे द। हे अर्जुन, सब लाग लोभ त्याग के जिंदगी में आपन सब काम करत रहोत। ऐसन ना करब त काम सफल ना होई। इहे लस टूटल आ समरस भइल। जोग के भाव अर्थ पंडित लोग कहले और जे अर्जुन शास्त्र में बा। ऊपर वाला योग के ही बुद्धि योग कहल जाला। अर्जुन बुद्धि योग से बहुत नीच कर्म फल के होला। ऐसे तो यही योग के मन बटोर के शरण गई। फल के ललक राख के जे आदमी कर्म करेला ऊ छुचुंदर हो। जे बुद्धि जोग के सदले बा वो संसार के काम करियों के पाप पुण्य के हाथ भाड़ के फरके हो जाला। ऐसे तो जोग कहिल ह पाप पुण्य सट ना पाई। दोसर का ह जोग? जोग है ये कर्म के चतुराई। काहे कि बुद्धि जोग के साथ के पुरुष ज्ञानी होला। वो निमन बिजाय सब फल काम के जे होला। एह से बेर बेर जन्म लेवे के चक्कर में वो छूट जाला और पा लेला वो पद जेके रोग सोग ना गरसिला। तहर बुद्धि जीवन जवन मोक्ष का फांकी में अबले फसल बा। जब ओ से निकल के बाहर आई और ऊ में तनिको सटल ना होई, तब जे अबले सुनले बाढ़ सुने जोग के और बहुत लोभ लाभ के बाद ओह से तू बहुत दूर हो जाए। और तहरो बुद्धि में जे मूल जगह से विचलित बा ऊ तरह तरह के शास्त्र वचन के बहुत सुनला से जब थिर समाधि में चल जाई आ हुआ से तनिको ना हिली डुली, तब तू जोग पा जाए और मुंह छूट जाए। श्री माधव के इतना बात सुन के तब अर्जुन पूछलल कि हे भगवान, जेकर बुद्धि अचल थिराइल बा ओह अचल बुद्धि वाला के स्वभाव के का लक्षण होखेला? वो कैसे बोलेला, कैसे बैठेला और कैसे विचरेला? तब भगवान कृष्ण अर्जुन के समझावत कहलल कि हे पार्थ, जब केहू मन के समूचे सचल इच्छा त्याग देला और जब भरल पुरल अपने आप में और रह जाला, तब वो सागर स्थिति अचरल बुद्धि वाला पुरुष कहल जाला। दुख पर लो पर मन में जब उद्वेग ना पनपे और सुख पर सुख मिललो पर जब और सुख के इच्छा ना करे, काम क्रोध भय जकरे सुख के पतई ऐसन गिर जाला, तब थिर अचल बुद्धि वाला मुनि सगरे पुरुष कहल जाला। जे सगरों से जब विषय में पूरा पूरी बेलाल भइल, शुभ में और अशुभ में राह में जवने मिलल गईल, शुभ मिलल में खुश ना होला और अशुभ मिलला में दुखी ना होला, ओही के अचल थिराइल बुद्धि कहल जाला।
कछुआ जैसे आपन सब अलग अलग भीतर खींच लेला, बाहरी दुनिया से कट जाला, बाहरी दुनिया के कवनो सुध ना लेला। वैसे ही जब केहू अपना इंद्रियन के सिकोर लेला, शब्द स्पर्श रूप रस गंध से प्रभावित ना होके वो अचल बुद्धि वाला होखेला। जे कवनो आहार ना लेला और जो कर विषय बिखर जाला, रस भा चाह विषय के भीतरे भीतर दब के रह जाला। बाकिर परम तत्व के देखल बुद्धि वाला जे आदमी होखेला होकर विषय वासना के चाहत पल भर में छूमंतर हो जाला। बाकिर जेकरा विषय के रस अभी दबल दबल बा, जेकर मन परम तत्व को एको क्षण ठहरत बा, ऊ केतनो बुद्धि के आगे होके केतनो जतन करे के हे अर्जुन। ऊ मथनी असमह के इंद्रिय सब में के जबरन हर लेला। यहीं से सबसे पहले आदमी इंद्रिय के बस में करके बैठे और हमरो अवलंब लेके योग में पैसे। काहे के जे साधव इंद्रियन पर दखल कर लेले बा, ओकरा संसार में थिरायल बुद्धि वाला चरल बुद्धि वाला जानल जाला। जे अलम के बिना बढ़ेला वो ना उबरेला, वैसन ही सोचे लागेला, विषयन का बस में रम जाला। विषयन के मनवा में रमिले से योग के चाह जन्मेला। जवना का चलते मन में भोग के इच्छा जन्मेला। तब का करी और का ना करी, एकर बुद्धि बुद्धि से मर जाला। अपन बोध बिसर गईला से हे अर्जुन बुद्धि मरा जाला और बुद्धि का मरले आदमी माटी के लोंदा हो जाला। जे लाग लपटे और द्वेष से अलग अलग बाटे, जे अपना इंद्रियन जे जाब लगा लगा के बस में कइल बा, आपन आवक में इंद्रियन से मुक्त होके आपन मन सुदृढ़ कइले बा। विषय के भोगत भीतर से परीछ और हरखित होखेला। मन के निर्मल भइला पर और मन के प्रसन्नता रहला पर साधक का दुख के कवनो भाव ना मिले। जाए कर चित प्रसन्न बा, ओकर बुद्धि स्थिर हो जाला और फिर ओ से हिले डुले के स्थिति ना रहे पावे। जेकर आत्मा निर्मल और मन हरखित ना होला, ओकर बुद्धि स्थिर ना होले और वो अभावग्रस्त हो जाला। और जहाँ अभाव ना वहाँ शांति के वास कहा। और जहाँ शांति ना होके वहाँ दुख ना हो पाई। विषय तरीका साथे इंद्रिय के विचरण हो जाला और ओह में इंद्रियन का संगे मन भी होला। वो अकेले इंद्रिय आदमी के बुद्धि हर ले। वैसे ही जैसे हवा डेंगी के पानी में बहा के ले जाले, यहीं से लमहर बह वाले हे अर्जुन। जवना साधक के बस में अपना विषय किसे हटके इंद्रिय सब हो जाला, ओह साधक का मन में विषयन खातिर मुंह में पानी ना भरे। तब साधक के बुद्धि स्थिति और अचल भइल समझल जाला। लोग बाग खातिर जे रात होला, जवना में लोग नींद में सूत जाला, ओह घड़ी संयमी पुरुष सब आँख खोल के जागत रहेला। ज्ञानी मुनिजन खातिर हुए सूत के रात होला। अचल अथाह सागर में जैसे नदी के पानी डुल जाला और मर्यादा के हानि ना कर पावे, वैसे ही जेकरा में विषय समा जाला, जे ना बिचले उन्हें शांति पावेला। और जे छने छने विषय पर ना मचले, सगरे चाहत के त्याग के जे चाहत हो जाला। तो सुन, तब ऊ जिंदगी का राह में छुट्टा होके विचरण करेला, अपन कर्म करत रहेला और अपना चित्त के शांति ना पा लेला। हे अर्जुन, कर्म योग के आखिर और सब में उत्तम फल ही अवस्था है। ब्राह्मी जवना में बंधन कट जाला, यह अवस्था में रहत और मरहू के बेर ई जानिब जे है अवस्था में रहते मानव मनुष्य शांत ब्रह्म के लाभ करेला, जे के जिंदगी के मकसद हो। ऐसे ओम तत्सत कहत प्रभु के तीनों नाव, ब्रह्म विद्या और योग शास्त्र के ठाव सांख्य योग के दोसर का
अध्याय समाप्त।